तो देख सकथो संगवारी हो, अभी घुंचापाली में हन अभी। तो देख सकथो, ये चंडी मंदिर के रास्ता हरे, यहाँ से सीधा चंडी मंदिर जाथे। देख सकथो, ये स्कूल हरे घुंचापाली के, यहाँ 10वीं से 12वीं तक हावे। और ये हरे केनाल, आप मन ला दिखात हों, जो यहाँ से आए हे, बांध से आया है। देख सकथो, ये देख सकथो, केनाल है। नहीं, नहीं आथे। अउ ये है रेती हरे, देख सकथो, एमे एला एग्जॉस्ट जोड़ जोड़ के लेगथे रेती और गिट्टी ला। देख सकथो, तो गिट्टी हावे पड़े हे, देख सकथो, गिट्टी है, ए रेती हरे, और गिट्टी हरे, गिट्टी ला भी उठा के लेगथे और रेती ला माल बनाए बर, मसाला बनाए बर मतलब। और ये हरे सीमेंट, देख सकथो, सीमेंट के गोदाम हरे, बहुत सारा सीमेंट हावे। आप मन ला दिखात हों, यहाँ 5 लाख के माल पड़े हुए है अभी, देख सकथो। और देख सकथो, बहुत सारा कट कट गए हे सीमेंट के बोरी मन ह। तो आप मन ला दिखात हों नजदीक में लेके, यहाँ गाड़ी आथे, एग्जॉस्ट गाड़ी, ओकर बाद काटथन, मतलब बीच बीच ला ओमे डालथन, तहन ऑटोमेटिक फट जाथे। देख सकथो, यहाँ से निकालथन। एमे बहुत सारा सीमेंट रहिसे, 5-10 लाख के माल पड़े रहिसे पूरा सीमेंट ह। और अभी वो दिखत हे ना, वो पुल, वहाँ जाना है और ये टैंकर के पानी ला पलोना है वहाँ, काबर कि मजबूत होही जब पानी रुकबो त। देख सकथो, पुल हावे पानी, हमन पानी से रुकाए बर काम करत हन अभी आज। तो देख सकथो संगवारी हो, यहाँ पानी रुकोना है हमन ला। अभी टैंकर आनी, वो टैंकर खड़े है, ओकर बाद एमे पानी रुकोना है ये पुल में, तब ये मजबूत होही। अभी एला ढालिस हे, देख सकथो, कल ढालिस हे और एमे पानी रुकोना है। और आप मन ला दिखात हों चंडी मंदिर, वो देख सकथो, मंदिर दिखत हे, शिव जी के मंदिर हरे, चंडी मंदिर वहाँ पीछे में हावे ओकर। तो आप मन ला देख सकथो, दिखत होही, ओकर पीछे साइड हावे चंडी मंदिर। आप मन ला बाद में दिखाहूँ, चंडी मंदिर के दर्शन कराहूँ। अभी तो फिलहाल दूर दूर से देखे रहो, अगले वीडियो में दिखाहूँ चंडी मंदिर। और देख सकथो, ये तालाब हावे। तो अभी आनबो संगवारी हो, देख सकथो, गोदाम हावे जगह सीमेंट के। तो वीडियो पसंद आइस होही तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर देहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।